विक्रम सम्वत 2002 सालय् प्युखः त्वाः येँ बूम्ह हिरण्य कुमारी पाठकया तःगुमछि सफू पिहां वये धुंकूगु दु। नारी पत्रिकाया सम्पादक व प्रकाशक वय्कः थीथी सिरपाः नं सम्मानित नं जुइ धुंकूगु दु। थौं वय्कःया सरिता तनिवं नांगु नेपाली भाषी छपु बाखं अनुवाद बाखं ज्वना वया। थ्व बाखंया अनुवादक ध्रुव मधिकर्मी खः। थ्व बाखं नलिलय् पति पिहां वःगु बाखं खः। न्यनादिसँ बाखं सरिता तनिवं। च्वमि हिरण्य कुमारी पाठक। सुनसान लकसित च्वफुनाः आकाझाकां फोनया गं न्यात। घडी स्वयाः बहनिसिया 9:30 जुइ धुंकल। सुइगु फोन जुइ धकाः छकः बिचाः यानाः फोन ल्ह्वनाः, हेलो, हेलो, स्वले ममि, सरिता सुथय् मर्निङ वाक वःम्ह आःतले नं छेँय् लिहां मवःनि। आफुनं वःगु दु ला धकाः फोन यानागु। उखे जिलाजं नरेन्द्रया आतय्चाःगु सः थ्वल। हँ, छु धयादियागु भाजु? जि हसंमसं धाल, अले धया, अहँ, थन ला वःगु मदु, गन वन जुइ ला सरिता? सुथंनिसें थपाय् तक नं लिहां मवइगु ला अथे हे जुल। गन वंगु जुइ धकाः न्यनेकने याना मदिया ला? न्यनेकने ला सुथंनिसें यानाच्वनागु दु, जितः ला तसकं चिन्ता जुल। छु जुल जुइ वइत? गन वनाच्वन जुइ? थथे ला गबलें नं मधासे याकःचा लिबाक पिने च्वनीम्ह हे मखु, सुनां ह्यय्काः ला मयंकू ला? जिलाजंया ख्वखना सः फोनय् थ्वयाच्वन। जिगु नुगलय् मुगःचां छ्याः थें जुल। थौंकन्हय् मनूत अपहरण यानाच्वंगु दु, खइ ला? छकलं म्हफुले जुयावल। उखे जिलाजंया हालत नं बेहाल जुयाच्वन। आः छु यायेगु? फोन ल्हातय्सं दु, हथासं धया, खइ मखु, खइ मखु, झी म्ह्याय्‌यात सुनां छाय् ह्यय्काः यंकी धकाः? थज्याःगु खँ मनय् तये मज्यू भाजु। जिलाजंयात ह्यय्केत धाल धया, तर अज्याःगु हे म्वाःक थें बिचाः जिगु मनय् हां भुं वइच्वन। अपाय्सकं छु जूगु जुइ, थपाय् तक नं लिहां मवयेत। जिलाजं उखे ख्वखना सलं धयाच्वन, जिगु ला जहाजय् दुने ममि। जि ला व मदय्कं घौछि नं म्वाये मफु। छु यायेगु जुइ? हरे गज्याःगु दशां खः जितः। अरे, अथे आतय्चायां गन जी धकाः? आसे, जिपिं आम्कन वये। अले पुलिसत खबर यायेगु वा मयायेगु धयागु खँय् बिचाः याये। छि आतय्चायादी मते भाजु धकाः फोन दिका बिया। अथेसां अनय् किसि दंबलं म्ह न्यला वनाच्वन। मनय् तःता खँ बुयावल, म्ह्याय्‌या खँय् जिलाजंयात अज्याःगु आपत जूबलय् ला छकः वना हे बीमाल नि। वनेत हथाय् पथाय्सं मिलय् मालय् याना। फोनय् जूगु खँल्हाबल्हा न्यनाः म्ह्याय्‌या अबुयात नं म्हय् ज्यू मदय्काबिल। याकनं लं फिनाः जिपिं जिलाजंया छेँय् महाराजगंजय् थ्यंकः वना। जिलाजं ला इतिमिति कंकं छकः दुने छकः पिने इरुथिरु जुयाच्वन। ख्वाः खिउँ म्हुतुसि गनाच्वन, नवायेत थाकु। वय्कःया अवस्था खनाबलय् थःत जूगु दुःखयात क्वत्यलाः वय्कःयात निं धन्दा काये मते धकाः ह्यय्काच्वना। भुतुलिइ वनाः लः कयाः त्वंका। अनंलि वय्कलं न्हिच्छि तक थःथिति व वने फुथाय् तकयापिं पासापिन्त फोन यानाः मालाच्वनागु दक्व खँ कनादिल। नापं वय्कलं म्हिगः बहनी म्ह्याय् नाप गुकथंया कचमच व खटपट मजूगु खँ नं धयादिल। वय्कलं धयादिल, छुं हे उपाय मल्वसेंलि जक छिकपिन्त खबर यानागु। का, आः थथे च्वना मजिल भाजु, पुलिसत फोन याये माल, जिमिसं सल्लाह बिया। अले थःथितिपिन्त नं धया, चाकःछिया पुलिस अफिसय् फोन यात, पुलिसयात ल्ह्याः कन, इमेलपाखें माःथाय् तक किपा नं छ्वल। तःधं विदेशय् च्वनाः लिहां वःपिं जिलाजं व म्ह्याय्, काय् म्ह्याय्‌पिं थाय् थासय् थ्यंपिं जुल। काय् म्ह्याय् थःथःगु तुतिं चुइपुपिं जूगुलिं इपिं न्ह्याइपुकेत थःगु देशय् लिहां वःगु खः। थज्याःबलय् छम्ह मदइबलय् मेम्हय्सित गज्याःगु जुल जुइ, गन वन जुइ म्ह्याय्? सरिता ला तसकं छालय् ग्यंम्ह मिसा खः। छु जुल जुइ वइत? आकाझाकां थ्व गज्याःगु आपत वः? वाथा वाथा कनाच्वंम्ह जिलाजं व कं हाः थें च्वंगु छेँया शून्यतां कय्कय् पू वयाच्वन। उफ, चानं गुलि ताःहाःगु, सुपाँचं त्वपुयातःगु आकाशय् थ्व खिउँलय् अनिष्टया संकेत वयाच्वं थें च्वं। गन तापाकंनिसें ताये दुगु खिचा ख्वःसः मदिक्क वयाच्वंगुलिं छुं अनिष्ट जुइगु खः ला धइथें च्वं। थःत प्वःची हे मफइच्वन, म्ह चिं चिं धयाच्वन। पलख बरन्डाय् च्वनाः मनयात शान्त यायेत स्वयाच्वना, तर मन ला मन हे खत। थज्याःगु इलय् नं लगाम मदुम्ह सल थें ब्वाँय् ब्वाँय् जुयाच्वन। गनं छुं मबीगु जुइगु खः ला धकाः छखे बिचाः वइच्वनसा मेखे द्यःके फ्वनाच्वना, हे प्रभु, म्ह्याय्‌यात छुं मजुइमा। जि छेँय् दुने पिने इरुथिरु जुं छुं जुइ ला धकाः मनय् हा कयाच्वंगु ग्याःच्वःयात क्वत्यलीगु कुतः यानाच्वना। दुने क्वथाय् जिलाजं व ससःबौम्ह आः छु याये गय् याये धकाः सल्लाह यानाच्वन। उकी जि भ्याः भचा हे रुचि मदु, जिगु मनं धयाच्वन, पक्का नं म्ह्याय्‌यात सुनां अपहरण याःगु जुइमाः। गुलि दुःख बिल जुइ अपहरणकारीतय्‌सं, ज्यानया हे खतरा ला मजुल खइ ला? अथे मखय् नं भो, अपहरण हे यायेमाःगु कारण छु दु? म्ह्याय् व जिलाजंया सुनापं दुश्मनी दु धकाः। जिं हाकनं थःगु मन ह्यय्‌केत कुतः याना। जिगु मनं धाल, का, गुगु आपराधिक पुचलं धिबाया लागि अपहरण याःगु खःसां नं आःतले ला फोन यानाः धिबाया डिमान्ड यायेमाःगु। तर जिलाजं नं अथे नं गनं फोन वःगु संकेत बियामदी। जि दुने उलःबुलः जुयाच्वन। थथे जूगु जुइ धकाः लँपु हे लुइके मफुत। फोनपाखे सकसिगु ध्यान वनाच्वंगु दु, तर निर्जीव फोन धाःसा थःगु थासय् सुम्क दु। उखे जिलाजंया मनय् वाथवाथ कनाच्वंगु थुइकेमि सु? वय्‌कःया नुगलय् ज्वारभात दना वयाच्वंगु वयाच्वन। स्नेह व ममताया लावा दनके जुयाच्वन नुगलय्। चले कःसिइ च्वनाः नरेन्द्र पुलांगु ई दुने तनाच्वन। ब्याहा यासांनिसें आः तकया सुखदुःखया झाकालं वइत कय्‌कय् पुयाच्वन। सरितां वइत इलय् ब्यलय् वइगु ज्याय् गुकथं हःपाः बियाच्वंगु खः। विदेशय् ज्या मदयाच्वंबलय् वइ छेँय् भार कुबियाः वइत गुलि याउँका बियाच्वंगु खः। व थः हे नं सक्षम सःस्यूम्ह मिसा जूसां नं मस्तय्‌त ब्वंकेगु दक्व जिम्मा थःम्हं कयाच्वंगु खः। दुःखया इलय् बः बीगु व सुखय् न्ह्याइपुका बीगु सरिताया बानी गुलि लुमन, उलि वइत वाथवाथ कंकाबिल। सरितालिसे नरेन्द्रया थज्याःगु लुमन्ति लुमंकाः हां हे साध्य मजुइकथं गुलि दु गुलि दु। सरिता गन वनी जुइ धइगु सीकेत आशय् जः गन दइ धकाः वं चाकःछिं माल। तर अज्याःगु छुं हे खँ लुयां मवः। खसु दुने जः माले थें अन्योलया लकसय् तनाच्वन नरेन्द्र। थज्याःगु आकाझाकां गुगुं झाका जुइ धइगु वइ कल्पना हे मदु। गुगु आः वइ जीवनय् जुयाच्वन। देशय् थज्याःगु संक्रमणया इलय् दक्व जनताया असुरक्षित जूगु इलय् छाय् देय्‌या चाय् बुद्दुबुलि धकाः वये लात। धिक्कार का। नरेन्द्र भुनभुन हालाच्वन, वइ नुगः दुने मि च्यानाच्वंगु दु। सुथसिया सिरसिर फसं गुगु भिं बुखँ न्यंकी ला धइगु आशा बुयावल। चखुंचा चिरिबिरि हाला हल, लँय् सवारीया सः ताये दयावल। जीवनया पलाः न्हिथं गय् खः, उकथं न्ह्यानाच्वनी धइथें सकलें मनूत न्हिथंया जीवनय् व्यस्त खनेदत। तर सरिता लिहां मवः, खबर नं छुं मवः। सुथसिया 7 बजे जुल, 8 नं जुल, 9 जुल, तर फोनया गं मन्ह्याः। छुं खबर दु ला धकाः प्रहरीके न्यनाच्वन, तर क्वातुक लिसः मवः। थौंकन्हय् देशया अवस्था हे थथे। गुगुं खँय् ठेकान मदु, सुइत छु यल अथे यात। लाकालुक व अस्तव्यस्त जुयाच्वंगु दु नेपाली जनजीवन। गनं खँ न्यंकेगु थाय् मदु, लँ दथुइ मारपिट जुयाच्वन, तर गनाबीपिं सुं मदु। दक्व दक्व लातां केरा स्वः थें स्वयाच्वन। ग्वाहालि यायेत सुं नं न्ह्यचिलाच्वंगु मदु। गन सरितायात नं थथे दुर्व्यवहार ला जुया मच्वं। व स्वयेगु ग्वाहालि हे काये मखं ला कि? नत्र थुलि ताहाचा लिपा नं न फोन वः, न छुं खबर हे वल। छु यायेगु, गथे यायेगु खः, सुइत धायेगु खः, वइ दुने विपत्तिया जाः झन झन कसय् जुयाच्वन, नुगः च्यानाच्वन ह्वानाह्वाना। सुथसिया 10 जुल, निभाः भचा छात। छेँय् थुवाः मदयाः क्यबय् दक्व स्वां सुकू गना वनाच्वं थें जुयाच्वन। छम्ह मिसा मदइबलय् छेँय् चुक गुलि शून्य खने दु, निभाः नं म्हासु ल्वचं कःम्ह थें च्वं। आकाझाकां लुखा चाल, भेब्बय् लुइकाः सरिता दुहां वल। नेपालहातं लुखा निं गल्लाक तीगु कुतः यात, मां नं व तःधंगु विपत्तिं ज्यान बचय् याना वःम्ह थें। सकलें वइ न्ह्यःने हँय्‌फुं वन, व भब्ब नुया वःम्ह थें नवाये मफुगु अवस्थाय् लानाच्वन। जिं वइत घय्‌पुना कया, नरेन्द्रं वइत छखे ज्वनाः दुने क्वथाय् दियंकल। सितुपातु वःम्ह थें व सोफाय् ग्वारा तुल। जिं लः त्वंके बिया, वइ ख्वाः तःन्ह्यःनिसें उसाँय् मदुम्ह थें च्वं, म्हुतुं छुं नवाये फयाच्वंगु मदु। सरितां छकः जितः घय्‌पुइसा गबलें नरेन्द्रयात। जिपिं स्तब्ध जुयाः सकलें वइत चच्छि व न्हिच्छि छु छु जुल धइगु खँ न्यनेत आय्‌बुल। अय्‌सां वइ अवस्था खंबलय् न्यनेगु साहस सुनानं याये मफुत। ज्यान बचय् यानाः छेँय् लिहां वःगु खनाः धन्दा कयाच्वंम्ह जिलाजंया ख्वालय् लय्‌ताःया लबु दनावल। न्ह्याथे जूसां म्ह्याय् सकुशल लिहां वःगु खंबलय् बौम्हय्‌सिनं नं सन्तोषं सासः ल्हाये खन। सरिता त्वानाच्वनाः थःगु छेँ स्वयाच्वन। वं भाःतयात कसिक घय्‌पुयाच्वन। मांबौयात नं माइवंक स्वयाच्वन। जिं साहस यानाः न्यना, छु जुल नानी छन्त? चच्छि छ गन च्वना? छं छगू कल नं फोन मयाःगुलिं जिमि गुलि धन्दा जुल। थपाय्‌सकं छु जुल छन्त? सुनां छु यात? सरिता जुरुक्क दनाः सकसितं स्वयाः धाल, थ्व खँ न्यनादीमते, छि म्ह्याय्, छि कलाः गज्याःगु आपत फयाः लिहां वये फत। थ्व खँ धाल कि खतरा जुइ, खतरा जुइ धाधां सरिता बेहोस जुल। जिमिसं वइत तुरुन्त अस्पतालय् यंकाः जिपिं दक्व हसंमसं धाल। बाखं क्वचाल।